जाते जा अपना भैया के लड़की देखे हो छिना विधवा में हारू देखे जाते जा कहां जाने छिनरी कैसे मुंह लेके गोल पर बम लेके खा चबा गई ओसे का कोनो खेला बेला थोड़ी न भइल बा ओकर संग कुमारे न माने के बा को आ गति बतिया बतावल जरूरी बा तोरा सब कोइले कुल बतिया बतावल जरूरी बा कि विधवा में हारू विधवा भाई खातिर जाते नहीं देखे लड़की दुआ न बारे के तू विधवा बा रे अरे दुआ है बारी भाई तो कुल बतिया सब काले बताओ चल तली तू हमार भैया के 80 में 55 उम्र होता कौन बेसी बा हमनी का जबेली के स्टाल बा जबेली के स्टाल उ छिनरिया बिया का जबेली खाई गच दे बिया जलेबी के स्टार ना जलेबी के दुकान बा स्टाल हां वही काम चलाई ना हां ते कुल बतिया बताओ जरूरी बा बिया पगरिया काहे न बने जबेलिया वाला पगड़ी बांध के जाई त हमरा के पसंद करी लईकी तनी स्मार्ट रहब तब ना घेरारो मेरारो मिली तो कोनो बात नहीं खे फुआ जा हम सोचते फुआ गच देना बन जाई हो फुआ गच देना जात बानी जा लड़की पसंद पड़ल विधौआ जे दुआ के पसंद आई गच दे वो जे पूछ देल जी अब चलती में सामान दिखा दो अरे सामानमा तू देखबी अब दिखा दो चलो बू दिमाग खराब कर ले रहलू ओ जे पसंद आई न तो जे अपनों के साड़ी ओरी मांग दे ओकर भाई के हम फसाइबो ओए खातिर तो जात हई जिस पर पहन के न भैया हो रे चल ये महाराज एक बढ़िया से समझा दियो जा उल्टा सीधा ना बोले के करा के ले गई ये कहीं बहन भी ना ए पसंद भैया बड़ी खजुलाता का गरिया तो नाच ले हां यही काती मुर्गा मोबाइल बन के कुकु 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 चोली में बोलता कुकु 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 मुर्गा मोबाइल बन के चोली में बोलता दिन भर बोलता कुकु कुकु खजुली को चल भैया बोलिए दे तो माई से कह दे कि विधवा पसंद आए वाली बिया पहले चल देख लिया तब फोन करी चल पापा हो भैया हो जन तो रो कॉल सुनो विधवा अगर गुड़ से पानी पिया देलस समझक देहाती पिया जो सुबंज ले खिया देलस रहर में गोल पिया चल महाराज चल जा पूछिया कहाँ तो रोवा तड़िए बेरा माई एक तो बात बता माई आओ तने समरे की देखी खाती हमके पसंद करिए से ना करिए सोना तू ये चिंता में मत रहो हमार रानी आ देखो काहे ना पसंद करे तू केहर से खराब बाड़ू आए काहे तू रो तड़ू विधवा के कोई पसंद ना करी माई कोई पसंद ना करी चुप रह काहे विधवा के ब्याह करके फिर से दोबारा जिंदगी जिए के कोनो अथी ना रहेला का हैं हमका कहत नहीं हमरे के देखई बे मत कर रहे दे मैं सही देख पूछे जिंदगी एक दिन के नहीं के ले बनना है कार हो लगलम कुछ बातें मैं समझाव के अपन तैयार हो गते सब कुछ तैयार कर दिल बनी उ लोग कहां बाना जाबी फोन कइले नहीं है वहां सब अब आइले बोलते हैं रास्ता में बन जाए देख पूछे जिंदगी एक दिन के नहीं के बियाह शादी करे अपना घरे चल जेबू तो जिंदगी पार न घाट लग जाई हम को दिन पार घाट करब तनी एक मुंह में पाउडर साउडर लगा देला चुप रह रे जगह पसंद करे के सब पसंद करे जरूरी बा पाउडर क्रीम लगावा वाला चुप बिया मत कर माई हमार दिल लेके करत बिया के ए तर कौन बेटी कुंवारे जिंदगी बीत जाला बता विधवा औरत फिर से बियाह ना कर सकेली स चुप चल बियाह शादी हो जाए तो तोहरो सब दुख ओरिया जाई आ सब कुछ भुला जाइबू तू मैं हम लिया देख बबुआ देखता अरे विधवा तोर माई के लका लका ए गति ए संकदम आगे निकाल, प्रणाम। प्रणाम जी। बड़ है कि छोट हम बड़ हैं है गोड़ लागत नहीं जी तथास्तु बात देता नु के लग रे आई जा बैठ जा चल जी चल बाप बाप के उम्र में शादी कर तो लो भैया है रे बदल इन लो भैया भैया विधवा बिया तोरो बिया हो तो केन तू मर जीव तुम का करब रे इहे के का तनी से स्क्रू ढीला है चल पैत ढीला है स्क्रू ढीला ना हो गजब हलवा आई जा चल जा बैठ जा ई भैया हमके रागो था कि तोरो के मुआ मत देवाई विधवा तो अरे चुप रे चल चल खा गइल चपा गइल हो आई जा बैठ जा जब एली हम निकाल बानी जा अगर वहां के पसंद हो जाए तो लड़की पूछ देल जी जैसा आप लोग के इच्छा सामान पूरा बैठ, पूजे बैठ। वाला बा आम ना फल रहे न तो केरा लेके बजा केरा बेचात ले आम ना बेचात ले अपन यानी कि मीठा पानी का जरूरत बा पहले वहां के दिखा दई अगर वहां के पसंद हो जाई
तो मुंह मीठा कर रही तो का एकर मतलब हम अबे ले आवतन बच्चे जी के जी जी लिया के आई आयो कुआ बा कहां रही कुनरी ये भैया कोई कौन सा पुरानी है हिल रहा है गरीब घर का लड़की बिया त का करबू कोई छ की होरे तार मेरा मीर बना का सोफा लागल बा मरई ताती ये भैया मैं सुहाग तुम ना लेबे ये अपना घर ले चले के दुल्हन न मनावे खातिर हां कहां रह दुनिया पसीनवा से परेशान रहत बड़ी हगा तनी रहुओ अब का कर अरे राम गोड़ लगा तनी सब कोई के पढ़ना लोवत का बालू खती की हो रे तू ही आओ हो बिधौआ जाते जात तो भतार के खा चबा गइलू भैया के बत पसैया समझाई के है रउआ अरे आगा में बोलत तमीज से ई न विधवा के विधवा कहल जरूरी बा का कोई भैया लईकी दुल्हन उजर की सरिया वाली दुल्हन थोड़ी न बे भाई भौजी को बिया हो जी तब न रे मौगा की हो रे टेंशन मत ई भौजी कोवन गोरवा दाल के गोरो वो मर गइल अब ए बच्चे को का सवाल हमर केसन चुलई लेखा लागत या रे आय ओ भैया जोली फिट नहीं के हो तू सोरो सिंगार करके दिखाई सोरो सिंगार ना करी तोर भौजाइयो तो मुइये गुलिया हम तू काहे ना उजर पहन लेवे रे एक रंग के लगता सन मर्द के मेहरारू मरे ले तो रणुआ होला विधवा ना होला तू लाल हो गइल बा रे रणुआ राण उहे लरुआ हां रोवा के रखे के बनते यहाँ के रो चुप करा के रहो तू कल से हमको पूछे दे पूछ कहनी है कि शादी से रउआ के कोनो एतराज नहीं खे ना ई पूछल जाला ई बताओ जाते जाते को हाली करवाइबू लड़का पैदा कब होई हम चाची बोलो चाची कल से हम पूछता नहीं का नाम हो बुझाउआ फगुनिया कपार पे मुता तलू मारत नहीं तो कम तो ले रे एक कपार पे मुतले कहल जाला एगे मामा गाँव कहाँ हो चिरागनपुर चिंगारपुर पहल का पति की आपका दिल नहीं खे ना मार गल बा दी चुप रे मर गेला के बाद दिलवा उजा रहेला असर रहेला ओइ में ओई बे ओइसन कोनो बात नहीं है जी बटलाई बाबा ओई जे दिल बाबा मां के ना ले आइलू लेके चल गई र आय ओ बा गजब पागल बाड़ी हम लोग गइल बा ओ ई त खा दिलवा ऐसे मत कही हमार दिल दुखाता है हाथ धसावत होई हमरा जवा ओई में को बात होई लेके गइल बा त का दुखइबे न तनी करी कि शांत रहबू हमनो कहे जे आइल बने कुछ पूछल जी बोल पूछ ला हम ना बोलब रे दूस गनी बोल पूछ ले पूछी पाहुन पूछी बड़ी बोल रही आपके बहिन कौन क्लास तक पढ़ल हो 10 तक पढ़ल भी आई हेती को उम्र में बियाह के विधवा हो गइलू पढ़ल बालू बड़ा लड़कियां बोलत है चुटू हम तो के पसंद बानी भैया ना भौजी के 38 साल होता ए 40 2 साल छूट को 40 साल भौजी आइली ना बखरी भौजी भैया की बड़ पंखा में लटका दो बच्चे के पाछे ये मुंह न दे ना मिले का कहते हो जी हां बियाह ना कर तो बियाह ना होई जी का कर बाबू दहेज अरे महाराज जी झूठ बोलतिया हमनी के गरीब बन जी हमनी के तो है ना दे जी पहले बता पहिला उठी का लइका होके के रहे अच्छा मेरा रानी के लइका बड़ी मोटका रहे ओस गई डॉक्टर कहस की जब सब बच्चे दोनों पर खतरा बा कहबत एक आदमी को बचा ले तो हम कहनी ना ये डॉक्टर साहब हमरा लइका के बचा दी भले मेरा रूम मर जाओ हनी हनी भैया पापा बहिन हुए बहुत सड़ो लइका के बचावे में लइका पहले मर गेल बाद में मेरा रूम मर जा गतिया तू न बोले रे तो सन सोचल बताओ खेलो बेला करो ओकरा के जिंदो ना कइला हमारा हिस्ट्री में तू जाइबू रउआ पूछ छप के ले जाई लड़के घर में देखिए तारो शंकरी और जिले का तो का आप बहुत बोलते छी ना हमरा के का मतलब बा सोच के बियाह कर जा बियाह कराए लोग बियाह काटे ए जी हमरा के पसंद बानी तो ठीक बा तो पक्का हां पक्का जा लेकिन इनकर शादी कइला के बाद वो घर में हम जाइब पागल के सफल है भैया कर दे ये मैं कर दे बियाह
361 गो हित गना के देख चुकल बने करे के 3 साल पागल बड़ू झूल एक कहू पसंद ना कइला सर करा आ एज गले जाइल त कालो हित आवत न देखे करे के कुकुर ना पूछे इतना पागल भैया के टिकला हमार बियाह ऐसे ही हमनी के श्वेत बा तोरा के पसंद कर तब न टिकला बियाह के मैं बहुत परोज उलझ जी न बाबा। बाप रे चना करे बिया ई पागल बिया ओतरा खातिर बहुत इनका ज्ञान है एक ही में उलाद पलाद दे बोल जाई। बाप रे कनिया ना कोनो बात नहीं है ठीक बा त तोहर तैयारी करवाई है का हम लड़की पूछ देता हां ठीक बा पढ़ी लिखी के जतना गहना बा मैं यही में बा अहे बाबू ला कौन नंबर के चोली पहरेलू भैया चोरियन तबे न मार के देबो भोसड़ो चोली किन के नंबर पूछतलू चोरी तबे ना तो बर्जी नंबर हम पे ना बोल चोली ना चल रे सब कोई के प्रणाम। जाना विधवा अकेले में बात कर चल माई का कोनो बात नहीं से विधवा आई जी आई तनी बतिया ले लेवे के ए भैया हमू चला हम सही में कमुसर जइबू कुछ बतियावल जी तो कर में का बतियाइबा कि पांच तो खोलक हम का जाना भैया गतिया ए विधवा अरे विधवा जा एगो बकरी ना बचले एगो बकरी शांति के साथ बैठी रहुआ तनी कुल मत कहो जा संतु बाल केहू संग भेज देता रहो ए दामाद जी न हो बनी हां तो भेज ना लड़का के अगर बहिन ना रहती न त तना जूता मरती न वही लोग गेला ते तू ही फंस जा हमरा से हो ए हम शादीशुदा ही हो और मेहरा गोल भी नहीं है झगड़ा का हो जाए 4 गो लख रुपया का हो जाए आ चुपचाप हित गल का भैया खेल खत्म कइले भाई सब पानी नहीं खींच दे रहे पानी चुप रहो के खाना पी हम ना खाब रे खराब रे हाय कौन घरे ले इहे दहेज में मांगो इहे हमका चाहिए इहे जाए अबे द अरे अबे ले जाए का कर बहुत गाड़ी है सही परेशान है भाई अगुवाई कर बेकार है।